नमस्कार। हम ही संजय पाठक स्नेही और हमरा बगल में बैठल बानी श्री जगदीश मिश्र जी, विश्व भोजपुरी विकास परिषद क्षेत्रीय कमेटी छोटा गोविंदपुर के अध्यक्ष। हम आज यहाँ से बात करे आइल बनी बहुत चर्चित विषय रामचरितमानस पे। बहुत लोग बहुत कुछ बयान दे रहल बा। हम अध्यक्ष जी से जानल चाहब कि ई बताई ई पे राउर का विचार बा। ई जौन दूगो पंक्ति चल रहल बा रामचरितमानस के, मेरा और का रुआ कहल चाहतनी। देखी, सबसे तो साधुवाद बा सबके जे सुनता राउर भी। सबसे बड़ा बात बा कि ये जौन बा 2 लाइन बाद के ढोल गंवार शूद्र पशु नारी सकल ताड़ना के अधिकारी। ताड़ना के लोग समझता कि पीटे के, प्रताड़ित करे के, ई सब बातों में नहीं खे। ई बात बा पहले तो 2 पंक्ति बाद के लोग कहता, पहले वाला लोग कहत नहीं खे। इस समुद्र और श्री रामचंद्र जी के जौन बात वार्तालाप भइल बा कि श्री रामचंद्र जी भाव विह्वल बानी सीता जी खातिर श्रीलंका में जाए के बा। वहाँ के समुद्र महाराज से, समुद्र राज से कहतनी कि हमरा के जगह दी कि हम जाई। समुद्र महाराज, समुद्र देवता ई उनकर बात मानत नहीं खन और 3 दिन तक ये लोग विनय करते रह गइल बा। बाद में क्रोधित होकर के श्री रामचंद्र जी बाण के प्रत्यांचा माने धनुष के प्रत्यांचा चढ़ा करके और समुद्र के मारे खातिर तैयार भइल बनी वहाँ के। और तब वो हाथ जोड़ करके प्रगट भइल बा समुद्र, भइल बनी समुद्र। और वहाँ के कहतनी 4 लाइन के पंक्ति बा, बताओ तेन से। सभय सिंधु गहि पद प्रभु केरे, क्षमहु नाथ सब अवगुण मेरे। गगन समीर अनल जल धरणी, यह किन्ह नाथ सहज जर करणी। प्रभु भल किन्ह मोहि सिख दिन्ही, मर जादा पुनि तुम ही किन्ही। ढोल गंवार शूद्र पशु नारी, ये सब तारण के अधिकारी। माने 4 लाइन जौन पहले बा ओकरा के अभी लोग जौन बा ओकरा के राजनीति से प्रेरित होकर के लोग कहत नहीं कि ऐसे कि शूद्र वैश्व हमार हो जाई, वोट के राजनीति लोग करता। एमे साफ लिखल बा कि हे महाराज, हमरा से गलती हो गई हो। हम मतलब गगन समीर अनल जल धरणी, ई सब जो पृथ्वी, ई सब 5 गो जौन तत्व बा, ई जड़ बाई। जड़ के मतलब होला स्थिर। माने हम स्थिर बानी, हमरा बुझात नहीं खे कि हमरा का करे के चाही। ऐसे प्रभु माफ कइल जाओ हमरा के। काहे कि हम जैसे बोलल बा कि ढोल के माने वाद्य यंत्र बा, यदि ओकरा के बढ़िया से ट्रेनिंग ना दल जाई, बढ़िया से ओकरा के बजावल ना जाई, तो ओमे बढ़िया ध्वनि ना आई। ओकरा बाद गंवार के मतलब गांव के गंवार ना कहल जाई, ग्रामीण कहल जाला। गंवार मतलब अशिक्षित जे बा, जे कुछ जानत नहीं खे, गंवार हो गई। और शूद्र मतलब कर्म से जे शूद्र बा, ना कि ST SC OBC ई सब नहीं खे जी। ई सब के लोग लिया देता कि ना भाई मोस्टली बैकवर्ड के या ST SC के अनुसूचित जाति जनजाति के वहाँ के बोलले बानी कि नहीं, ये सब माने प्रतिताड़ना के अधिकारी है लोग जी। वो सब बात नहीं है। जैसे पशु बा, पशु के रुआ देखते नहीं कि जैसे बैल बा, पहले हमने के बैल जोतात रहल हर, तो कहल जाए कि बाएं घूम, तो बाएं घूम जाइए सन। अब यदि नहीं के घूमत तो ओकरा के का कल जाए हमने के कि ओकरा एगो
छोट पैना रहत रहल, ओकरा के पीछे से मारल जात रहल, फिर घूम जात रहल। तो ऐसा नहीं है कि पीटे के अधिकारी बा, वो ट्रेनिंग के अधिकारी बा, वो देखे के अधिकारी बा, है नु। पशु हो गई, ओकरा बाद शूद्र के बोलबे के नहीं, नारी। नारी प्राचीन काल में अशिक्षा रहल बा लोग के, माने शिक्षा से बहुत दूर रहल बा लोग। तो ये से वो लोग के शिक्षित करे के जरूरत बा और देखे के जरूरत बा। जैसे जैसे श्री रामचंद्र जी कभी भी चलते नहीं वहाँ के सीता जी के साथ है, तो सबसे आगे सीता जी चलते रही जी, बाद में श्री रामचंद्र जी चलते नहीं। ऐसे कि माने ऐसा भी होता है कि यदि पीछे रह जाई नारी तो ऊपर कोनो तरह के घात प्रतिघात हो जाई। ऐसे ताड़ना के मतलब ये देखल भी होला जी, माने ओकरा के देखल जाऊं कि सही रूप में कहाँ जाता। तो वहाँ के स्त्री विरोधी नहीं किए कर मतलब स्त्री विरोधी एकदम नहीं किए। देखते नहीं कि अहिल्या के जब प्रतिष्ठा के हनन भइल बा, जब सील भंग के जहाँ माने आइल बा थी, लेकिन वहाँ के तो वो पवित्रता के कहल वो नारी पवित्र है, जाके उधार कहीं नहीं। हाँ, वो जाके उधार के लिए बानी चाहे वो एकरा बाद रुआ देखे कि माने भीलनी सबरी उनका के खट्टा बैर माने ना हो के मीठा बैर समझ के वो खा करके माने वो टेस्ट करके उनका के खिलावतिया। तो इहो देखी कितना नारी के सम्मान बा, यहाँ के खाता नहीं नारी सम्मान बा। ओकरा बाद रुआ देखे कि जैसे कि शूद्र लोग कहता है, कर्म से जौन शूद्र बा, देखियो मैं निषाद राज, हाँ, कि कितना सम्मान दिले बनी। माने वहाँ के दरबार में एगो जगह दियाल बा, निषाद राज के एगो डिपार्टमेंट दियाल बा, जौन कहल जाला विभाग दियाल बा कि तू ए सेना के तू देख। इतना बड़ा सामाजिक समरसता, इतना बड़ा सामंजस्य चला के भगवान राम, ई तो कोई देखत नहीं है। 4 लाइन बाद में जौन बा, ढोल गंवार शूद्र पशु नारी सकल तारणा के अधिकारी, मतलब भइल कि मात्र ई ऊपर के 6 लाइन में केहू नहीं के देखत। माने बाद वाला लाइन ही लोग ऐसे के राजनीति से प्रेरित बा, हमारा वोट लेवे के बा, ये सब बात बा। हमारा आग्रह बा समाज से, जे हमारा के देखता ओकरा से कि ऊपर ध्यान ना दे देवे के, काहे कि श्री रामचंद्र जी हमनी के पूर्वज, हमनी के सनातनी, उतना बड़ा सनातनी, हमनी के समझ लें कि सब कुछ है ना। तो ये सब समझ के हमनी के वहाँ के पूजा करे के बाद लोग देखते हैं कि आए दिन ये जौन रामायण के 2-4 पन्ना 10-20 पन्ना लोग फाड़ दहली। रउआ देखे कि बहुत पहले 1199 में खिलजी, बख्तियार खिलजी नालंदा विश्वविद्यालय के जितना बुक रहे, जितना धर्म के जौन किताब रहे, सबके उजला दलस। कहाँ है वो सोचलस कि भाई हम तोप बारूद से भारत के ना जीते, हम सनातन धर्म के नष्ट करे कैसे, तो ओकर वेद नष्ट हो जाओ, ओकर उपनिषद नष्ट हो जाओ, ओकर पुराण नष्ट हो जाओ। तो ये सब मने करके हमनी के धर्म के नष्ट करे के चाहल। लेकिन ये तो सनातन धर्म बा, ये हम सनातनी हई जी, हम सनातन के अर्थ होला एकर अंत नहीं है, ये वेद से निकलल बा जी। तमसो माँ ज्योतिगमय, मैंने बताई ये विश्व प्रसिद्ध बात बा कि हमें अंधकार से प्रकाश में ले चले, सत्यमेव जयते। पूरे विश्व की के बात बाई, सत्य की विजय होती है, सत्य के विजय होला, सत्य के हमेशा विजय होला। तो ये सब बने हमरा एथी से वेद से निकलल बा। अच्छा सर जी, जैसे कि वोट तो आइए गइल बा, 2024 नजदीके बा, है ना। 23 के शुरुआत बा और अभी से राजनीति होके लगल, इतना तो सबका बुझाता। तो ये महाकवि जन गोस्वामी तुलसीदास बानी, जन हिंदी के सबसे बड़ा ग्रंथ लिखनी रामचरितमानस, जरा के हमनी के बहुत श्रद्धा से हर घर में ओकर पूजा होला, ओकर पाठ होला। ऐसा कोनो सनातनी परिवार ना होई जो रामचरितमानस की चौपाई ना पढ़त होई, हनुमान चालीसा, कई को पत्रिका वहाँ के लिखनी। तो आज ये लोग मने
ई लक्ष्य कर बनावता लो, टारगेट करता लो कि गोस्वामी तुलसीदास पे टारगेट कल जाई तो हिंदू के मने हमनी के कुछ मने वोट ले सकता नहीं जाए ये नु हिंदू के बांटे खातिर हमार सनातन धर्म के बांटे खातिर खासकर वैश्य समाज बाजौन या रुआ थी ST SC समाज बा ओकरा के बांटे खातिर कि ना तारा लोग के हमेशा रामायण में गलत दिखावल गइल बा, गलत दिखावला प्रताड़ित कल गइल बा। भइल बड़ा लोग तू लोग ऐसे तू लोग एक होखा लोग आ हमनी के राज कल जाओ, लेकिन ये लोग के मने समझे के चाही कि ई सामाजिक समरसता हमारे पूरे विश्व के छोड़ दी, भारत में जौन बा वो पूरे विश्व में नहीं है। अब देखिए यही जा एजी के जो राष्ट्रपति बनली है एगो साधारण शिक्षक और आदिवासी महिला, हाँ जनजातीय समुदाय से, हाँ आदिवासी महिला, तो ऐसे सामाजिक समरसता के का बहुत उदाहरण सब डिपार्टमेंट देखो कि सब जगह से लोग, सब जाति से लोग, सब वर्ण से लोग, सब लोग में बा, ये डिपार्टमेंट में बा, ये विभाग मिलल बा, सब तरह से। तो ई मने हमेशा ई तो बात बा कि हमनी के सामाजिक समरस होके के चाहिए, एक दूसरा के भाई समझे के चाहिए, है ना जी, ये सब होके के चाहिए। हाँ मनुष्य की इज्जत दियाओ ये नु, हाँ हाँ वसुधैव कुटुम्बकम जी, पूरा वसुधा हमार कुटुम्ब बा जी। तो ये सब हम हमेशा हमनी के होके के चाहिए, हमेशा हमनी के ई ध्यान देवे के चाहिए कि हम सब एक हई। अभी जौन विकास हो रहा बा, खासकर पहले देखले हो गए कि रास्ता में चले के गड्ढा रहत रहा, बहुत पहले के बात बताओ नहीं, उत्तरोत्तर ऐसा बात नहीं है कि यही में विकास भइल बा, उत्तरोत्तर विकास भइल बा, पहले से विकास हो सोत आ करके अब बा कि एमे ज्यादा भइल बा। तो ये सब मिला जुला के हमनी के चले के चाहिए, सबके समान समझे के चाहिए, समान अधिकार होके के चाहिए, ये सब बात बा। बिल्कुल। तब हम जे लोग भी देखा था ओकरा से ये कहल चाहब कि ई कुल फेरा में नहीं पड़े के राजनीति हो रहा बा और देश में बहुत घटिया किस्म का राजनीति हो रहा बा कि इतना पवित्र ग्रंथ पे सवाल उठाओ था लोग। बताइए आज बहुत लोग एक दूसरा पक्ष भी रखा था कि आज कृष्ण भगवान तो वहाँ के 4 वर्ण ही कहनी की परिभाषित करनी हो, वहाँ के बटनी 4 भाग, तेमे तक अतिशयोक्ति ना होके चाहिए, केहू के कि केहू के शक मात्र ना होके चाहिए, केहू के मैंने ए पर तो हमने के मैंने गर्व जरूर होके चाहिए कि हमने के सबसे पुरातन धर्म, पुरातत्व मतलब कि रुआ खुदाई करे तो लाखों लाख बरस पहले से हमनी के बाद, जैसे सिंधु घाटी सभ्यता, मोहनजोदाड़ो सभ्यता, तो ये सब जौन बार हुआ मैंने जाए तो हमार धर्म पहले भी देखे मातृसत्तात्मक परिवार रहे, खुदाई में मिलल बा, तो हमने स्त्री के सम्मान देता नहीं शुरू से आज तक। एक आध को घटना हो जाओ देश में अलग बात बाटे, लेकिन हमनी के तो माई के बेटी के माँ कहल जाला, बिल्कुल। तो हमनी के कहे का मतलब नारी बाबा ने, नारी का मतलब ही होला श्रद्धा, श्रद्धा, तुम श्रद्धा हो, हाँ तुम श्रद्धा हो, हाँ। तो ये बहुत बड़ा बात बाटे, लेकिन ये लोग क्षुद्र राजनीति कर रहा लोग, ये तय हो माने छोटी राजनीति, छोटी राजनीति, हाँ माने बहुत ही नीचे के राजनीति बाई। हाँ फ्री में मीडिया में जगह मिल जाता टे, हाँ 3-4 दिन प्रचार में रहता लोग, 10-20 दिन अब फ्री में तरह के बाद, हाँ और कुछ नहीं है, बस चुनावी राजनीति बा, बस चुनावी स्टंट समझ लियो ओकरा के, अंग्रेजी में बोले जा, अंग्रेजी ना बोले के चाहिए, हमरा भोजपुरी से बहुत प्रेम बा तो चुनावी एगो जंग बा लोग के कि हम 2-4 गो सीट ज्यादा ले आई, लेकिन ए तरह के बात नहीं के, सनातनी सब समझती है, हाँ जनता सबके सब कोई समझता है। चलिए बहुत अच्छा लागल रुआ नमामि भोजपुरी फाउंडेशन के तरफ से जौन यूट्यूब चैनल बाटे ओकरा खातिर रुआ से हम बात कैनी और रुआ बहुत अच्छा से जवाब देनी। जे भी हमारे साथी लोग, हमारा प्रशंसक लोग और हमने के घर के लोग भी जो देखा था वीडियो के, वही महसूस करी कि झूठा राजनीति, झूठा बयानबाजी में नहीं खे पड़े के। नेता लोग कुल भरमावेला हमनी के वोट डावेला, था बहुत कुछ झूठ सांच चलेला। 2024 में चूँकि संसदीय चुनाव बा तो ये ढंग के बहुत सा ऐसा प्रकरण हुई, लेकिन हमनी के आदरणीय ग्रंथ श्री रामचरितमानस और ओकर महाकवि गोस्वामी तुलसीदास हमनी के संस्कार बा जी
ये हमनी के संस्कृति है। आई एकरे के भारत के एकरे के आदर्श के रूप में देखल जाला। अब भगवान राम तो हमनी के मर्यादा पुरुषोत्तम हैं। तो हम अपन वाणी के विराम देव। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत प्रणाम, नमस्कार। नमस्कार।